काल मुझे कातिलन सां गॾु मुंहिंजो दिलबर भी हो, यार खे पत्थर भी हो, नश्तर भी हो, खंजर भी हो। दिलरुबा जे दर अॻियां माण्हुनि ॾिठो वाक़ियो वॾो, मौत जो मंज़र भी हो, महशर भी हो, धमचर भी हो। इश्क ई रुसवा कयो न त अहिड़ो अज़मी कोन हो, इश्क ई रुसवा कयो न त अहिड़ो अज़मी कोन हो। हू त दानश्वर भी हो, शाइर भी हो, मास्तर भी हो। हिन सिंध धरती केतिरनि ई शाइरनि खे जनम ॾिनो आहे। मुंहिंजे अदबी रहबर उस्ताद साईं अब्दुर्रहीम अज़मी साहब पनुआ किल जे लॻ ॻोठ सूमरा पांवारी 16 तारीख़ पहिरियों महीनो 1972 मरहूम फ़क़ीर जमालदीन कुंबर जे घर में जनम वरितो। प्राइमरी तालीम अबाणे ॻोठ में हासिलु कयऊं। गवर्नमेंट हाई स्कूल हिंगोरे मां मैट्रिक पास करे गवर्नमेंट डिग्री कॉलेज घोटकीअ मां इंटर ऐं BA पास कयऊं। 1993 ईस्वी में सरकारी उस्ताद मुक़रर थिया, जंहिं करे 1997 ईस्वी में सखर मां CT ऐं 1999 ईस्वी में पेशावराना डिग्री BEd पास कयऊं। शाइरी जी शुरूआत ऐं शौक़ु प्राइमरी चौथें क्लास दौरान नामियार शाइर हाजी ग़ुलाम नबी मैसर खां मुतासिर थी पहिरीं नात लिखियाऊं। शाइराणे सफ़र में संदसि रहनुमाई ऐं इस्लाह मशहूर शाइर उस्ताद हाजन उबदार कयऊं। साईं अब्दुर्रहीम अज़मी पारां जेके लिखियल किताब शाया थी चुका आहिनि, तन में सजण सदाई सोजरो, ख़ूबियुनि जी ख़ुशबू, कहरीला करतूत, अहद अहमद पाण में, गोदड़ीअ में गुल, सुठनि जो सफ़र ऐं अज़मी, छा ॿुधायां मौजज़ा, हाल पिरी नाल, ख़त्म नबूवत ज़िंदाबाद। इन नवनि किताब छपजण खां बाद जॾहिं त किताब दारूअ जा दाणा शाया थियण वारो आहे, साईं अब्दुर्रहीम अज़मी जन खे अदबी कारकिर्दगीअ तौरु मञता सर्टिफिकेट जेके मिली चुका आहिनि, जिन जो विचूर हिनरियत आहे। सुगड़ इज़्ज़त फ़क़ीर लाखो 2005, कल सिंध मुशाइरो, ज़िले हुकूमत सखर 2005 ईस्वी, पाकिस्तान AFN B सर्टिफिकेट 2009, सिंध इम्तियाज़ इस्लामाबाद हुकूमत पाकिस्तान 2014, रोज़े धणी चयो शाह लतीफ़ यूनिवर्सिटी खैरपुर मञता सर्टिफिकेट 2024, रू रिहाड़ अदबी फोरम पनुआ किल मञता सर्टिफिकेट 2025 में पिणु हासिलु कया। उन खां अलावा साईं जेके एवार्ड हासिलु कया, सदारती एवार्ड हुकूमत पाकिस्तान 2014 में हासिलु कयो, बज़म अतहर अदबी संगत एवार्ड जेकमाबाद 2024 में हासिलु कयो, सुगड़ वरियाम फ़क़ीर एवार्ड शिकारपुर 2024 में हासिलु कयो, बेदल एवार्ड रोड़ी 2025 में हासिलु कयो, मखदूम अब्दुर्रहमान थईम एवार्ड खोड़ा 2025 में हासिलु कयो। साईं अब्दुर्रहीम अज़मी जी